बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मां या मोहम्मद राशिद ब्लॉगर कोर्स के चौथे लेक्चर में भली कार। अॼु के हिन लेक्चर में असां ब्लॉगर ते ब्लॉग ठाहिणु सिखंदासीं। इन खां पहिरियां जेकॾहिं तव्हां असांजे चैनल खे सब्सक्राइब न आहे कयो त सब्सक्राइब जे बटन ते क्लिक करे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं घंटी जे बटन ते क्लिक कयो त जीअं हर नए वीडियो जो नोटिफिकेशन तव्हां ताईं मिलंदो रहे। सभ खां पहिरियां गूगल में तव्हां ब्लॉगर लिखंदा। सभ खां पहिरियां जेका मथां लिंक आहे उन ते क्लिक उनखे ओपन करियो। ब्लॉगर ते ब्लॉग ठाहिण लाइ तव्हांखे गूगल जो अकाउंट घुर्बल हूंदो। जेकॾहिं तव्हांजो अकाउंट मौजूदु न आहे त तव्हां पंहिंजो अकाउंट ठाहे वठो। खाॿे पासे साइड बार में ॾिनल बटन न्यू ब्लॉग जे बटन ते क्लिक करियो। हाणे असां हिनखे टाइटल ॾींदासीं। टाइटल असां पंहिंजे मौज़ूअ जे हिसाब सां ॾींदासीं, यानी जंहिं हिसाब सां असां जेका पंहिंजी वेबसाइट पंहिंजो ब्लॉग ठाहिणु चाहियूं था। मिसाल जे तौर ते पंहिंजे नाले सां ई ठाहिणु चाहियां थो या माय ब्लॉग टाइटल आहे। हाणे हिते एड्रेस जो वधि में वधि ख़्यालु करिणो आहे। एड्रेस टॉपिक सां रिलेटेड हुजे त वधीक बहितर आहे। हाणे डोमेन सर्च डोमेन जेको आहे पंहिंजो जेकॾहिं मिसाल नालो तव्हांखे नथो दिमाग़ में अचे त तव्हां गूगल ते बि सर्च करे सघो था। तव्हांखे ॿुधाए थो वठां। गूगल में अचो, गूगल में लिखो डोमेन नेम जनरेटर। हितां कंहिं बि लिंक ते क्लिक करियो। नेम बॉय ते क्लिक था कयूं असां। हिकु ओपन कयोसीं, थोरो इंतज़ारु कयो इहो ओपन थी वठे। जीअं ओपन थी वेंदो त असां हिन में पंहिंजो नालो मिसाल जे तौर ते मुंहिंजो ब्लॉग मिसाल जे तौर ते टेक्नोलॉजी सां रिलेटेड आहे। तव्हां हिते लिखां थो टेक। तंहिंखां पोइ हिते सबमिट ते क्लिक कंदुसि। सबमिट ते जीअं ई क्लिक कंदुसि त हीअ जेको आहे नालो सर्च करणु शुरू कंदो। कुझु एफिलिएट्स जो लिंक पियूं अचनि, हिननि खे तव्हां कट कयो। हाणे हेठि नाला हाणे हीअ तक़रीबन उहे नाला पियो ॿुधाए जेके तक़रीबन ऑलरेडी जेको आहे न बुक थी चुका आहिनि। इन करे असां हेठि ईंदासीं शो मोर रिज़ल्ट ते। को बि असांखे अहिड़ो नालो न पियो अचे जेको असां हिन वक़्तु परचेस करे सघूं। टेक डॉट ऑनलाइन आहे जीअं, चलो हिन ते इहो ट्राई करे था ॾिसूं असां। टेक डॉट ऑनलाइन दिस ब्लॉग इट इज नॉट वैलिड और नॉट सपोर्टेड। चेकिंग अवेलेबल, ही एड्रेस अवेलेबल न आहे त उन करे असांखे जेको आहे नालो चेंज करिणो पवंदो। ईअं ई तव्हांखे नालो जेको आहे गूगल ते सर्च करिणो आहे पंहिंजे मौज़ूअ जे हिसाब सां। फ़िलहालु जेको आहे आउं डमी नालो रखां पियो। मिसाल जे तौर ते माय ब्लॉग, शायदि हीअ बि मौजूदु कोन आहे। ठीकु आहे, माय ब्लॉग टेस्ट था रखूं असां। हीअ बि अवेलेबल कोन्हे। माय टेक ब्लॉग हीअ बि अवेलेबल कोन्हे। हिन वक़्तु जेको आहे नालो डोमेन नालो जेको आहे न ॻोल्हणु तमामु ॾुखियो थी पियो आहे, छाकाणि तक़रीबन जेके नाला आहिनि उहे बुक थी चुका आहिनि। उन करे तव्हांखे नालो ॻोल्हण जे लाइ तमामु घणी रिसर्च करणी पवंदी। rashidshirvan.blogspot.com ये अवेलेबल आहे। हाणे हितां असां को थीम फ़िलहालु सिलेक्ट कंदासीं। मिसाल जे तौर ते असां फ़िलहालु एसेंशियल सिंपल असां हिन खे फ़िलहालु चूज़ कयूं था। तंहिंखां पोइ हेठि क्रिएट ब्लॉग जे बटन ते क्लिक करियो। क्लिक करण सां हाणे तव्हांजो ब्लॉग ठही चुको आहे। जी, त तव्हां ॾिठो त हाणे ब्लॉग जेको आहे असांजो ठही चुको आहे। हीअ असांजो हाणे एडमिन पैनल आहे। असां हिन एडमिन पैनल में
जेको असां पोस्ट वग़ैरह पंहिंजी पोस्ट वग़ैरह क्रिएट करे सघंदासीं। पोस्ट क्रिएट करण जे लाइ हिते क्रिएट न्यू पोस्ट ते क्लिक करियो। टेक्स्ट एडिटर खुली ईंदो। हाणे हिते पोस्ट टाइटल में असां फ़िलहालु जेको आहे डमी नालो पिया ॾियूं मिसाल। तंहिंखां पोइ हिते तव्हां टेक्स्ट बि असां जेको आहे फ़िलहालु डमी था खणूं लॉरेन विल्सन तां। ही वेबसाइट आहे जेका डमी टेक्स्ट प्रोवाइड कंदी आहे। वेबसाइट खुली चुकी आहे। असां हितां फ़िलहालु हिकिड़ो पैराग्राफ कॉपी करे उनखे पंहिंजे ब्लॉग पोस्ट में पेस्ट कंदासीं। Ctrl+C कॉपी। हिते असां हिनखे पेस्ट कयोसीं त ही असांजो ब्लॉग पोस्ट में टेक्स्ट अची वियो। हाणे असां पोस्ट खे पब्लिश करण जे लाइ पब्लिश जे बटन ते क्लिक कंदासीं त जीअं असांजी पोस्ट जेका आहे उहा पब्लिकली विज़िबल हुजे। पोस्ट असांजी पब्लिश थी चुकी आहे। असां हाणे हिन ब्लॉग खे असां व्यू कंदासीं। ॾिसूं असांजो ब्लॉग कीअं पियो ॾेखारण नज़र में अचे। जी तव्हां ॾिठो त असांजी हिकिड़ी पोस्ट जेका आहे उहा हिन ब्लॉग ते फ़िलहालु पब्लिश थी चुकी आहे। असां अॻे लेसन में ब्लॉग जो जेको इंटरफेस वग़ैरह आहे उहो बि चेंज करे सघंदासीं। फ़िलहालु लाइ एतिरो ई ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।